जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आज अपन बर लेके लाए हूँ बिल्कुल घरेलू नुस्ख, अपन बाल झड़ना अउ हेयर फॉल ला कइसे कम करना है संगवारी हो, जे आप मन के घर में बिल्कुल आसानी से उपलब्ध होही। अउ ये हरे संगवारी हो मीठा लीम, कड़ी पत्ता, जे बारी अउ घर म हमर गांव तरफ बहुत आसानी से मिल जाथे। ओला तोड़ लेना है संगवारी हो, अउ एला अच्छा से उरल लेना है, अउ एक ठो जाली वाला बर्तन या टुकनी में डाल लेना है। अउ बिल्कुल एला हमन यूज कर चुके हन संगवारी हो, एक बार में एकदम अच्छा रिजल्ट देथे, बहुत कम हो जाथे बाल झड़ना। अउ एला उरले के बाद गुड़हल के पत्ता, जेला हमर छत्तीसगढ़ के मन दसमत फूल बोलथे संगवारी हो, ओखर पत्ता ले लेना है अउ दो तीन ठो फूल ला ले लेना है। अउ आप मन ट्राई करके देखू संगवारी हो, बहुत अच्छा है घरेलू उपाय है। अमेजिंग। ए दसमत के फूल अउ पत्ता ह संगवारी हो, आप मन के बाल ला मुलायम अउ सिल्की करे म मदद करही। बहुत अच्छा है ये घरेलू उपाय ह। अउ संग में आप मन ला एलोवेरा अगर होही पौधा, तेखर छोटे से डारा ले लेना है, या फिर एलोवेरा नहीं होही संगवारी हो, त जेल के उपयोग कर सकत हो। ये जम्मो जिनिस ला हमन ला अच्छा से साफ पानी में धो लेना है। अउ इंडक्शन या गैस में एक ठो बर्तन रख के हमन ला आधा गिलास पानी डाल लेना है ओमा। अउ अगर आप मन के पास होही त छोटे से अदरक के टुकड़ा ला कद्दूकस करके डाल दुहू संगवारी हो, अउ एलोवेरा ला छोटे छोटे टुकड़ा में करके डाल देना है पानी म। अउ बारी बारी से हमन ला फूल, पत्ता, मीठा लीम के पत्ता मन ला सब ला पानी के अंदर में डाल देना है अउ अच्छा से मतलब खौला लेना है 10-15 मिनट तक धीमी आंच में। अउ देख सकथो संगवारी हो, ठंडा होए के बाद कुछ ऐसे दिखी। एला हमन हमर सीरम कहि सकथन संगवारी हो, काबर कि ए हमर बाल ला झड़े से रोकथे, अउ साथ साथ मुलायम भी करथे। अउ ओला अच्छा से छान लेना है कटोरी में। अउ आप मन चाहो त नारियल तेल एक चम्मच एमे मिला सकत हो, अउ मेहा नइ मिलात हों संगवारी हो। अउ एक ठो डब्बा में एला अच्छा से छान के भर के रख दुहू, अउ अपन बाल म दो तीन टाइम लगात जाहू मसाज करे कस। अउ एक ठो बड़े वाला खाली डब्बा में एला भर के 2 दिन रख सकथो।